प्रणाम जननी माँ नेउची विदाय आशीर्वाद कर माँ तब आशीर्वाद 14 वर्ष वनवास जेपरी 14 दिन भली कटिज आ 14 वर्ष वनवास फेरला बेलू मुझेपरी गोटे आदर्श मानव हो फेरबी माँ प्रणाम जननी जाओ पुत्र राम मु करुच्छी आशीर्वाद पितृ सत्य पालिबा को जाओ तुम्हें बने छात्र छात्र तब नाम तब देश तब कीर्ति फुटि उठुए विश्व भूमंडले मन रख स्वार्थ लगी नुहे पुत्र बनवासी तुम्हें सह कले ए प्रकृतिर तुमर संग्राम बुझब तुम्हें जाति द्वारा कथा देखब कि आउ अभगा राजार खंडे जाओ पुत्र राम मु करुच्छी आशीर्वाद 14 वर्ष वनवास पर आदर्श मानव हो फेरब अयोध्या जीवा पूर्व मोर गोटे अभिलाष रहीगला माँ मोर प्राणर भाई भरत सहित न होइला देखा विदाय नेउची माँ संगे घेनी जाऊची मु सीधाय सौमित्र विदाय विदाय तू 14 वर्ष पर वनवास फेरला बेड़ा राम पिता आपण परा सत्यर पूजारी आपण एमती अधैर्य हो पड़े हम पिता आपण धैर्य धरतु पिता आपण आशीर्वाद अति शीघ्र 14 वर्ष कटिज पिता राम राम दुर्भाग्यर स्रष्टा है वृद्ध दशरथ राम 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 काही बरे लक्षणा काही बरे सरपंच लक्षणा कोणा बसू सोको मारी देता काही म पुत्र राम
ବସିଲା କଣେ କୋଳ ବଧୁ ସୁକୁମାରୀ ସିଧା କାହିଁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଅ ଏ ଅଭାଗିନୀ ମାଙ୍କୁ ତୁମର କି ତପସ ବେଶରେ ଧନ ତୁମର କି ତପସ ବେଶ କାନ୍ଦ କାନ୍ଦ କୌଶଲ୍ୟା ତୁମର ଉତ୍ତରରେ ଭାସି ଯାଉ ଏ ଅଯୋଧ୍ୟା ନଗରୀ କାନ୍ଦରେ ଅଯୋଧ୍ୟାର ପ୍ରଜା ରାମଚନ୍ଦ୍ର ଆଜି ଅଯୋଧ୍ୟା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉଅଛି ବନେ ଆରେ ଏ ଅଯୋଧ୍ୟାର ଗୋଡ଼ି ମାଟି ଗଛ ଲତା ସର୍ବେ କାନ୍ଦ ଓ ରାମଚନ୍ଦ୍ର ଆଜି ଅଯୋଧ୍ୟା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉଅଛି ବନେ ରାମ Bye.
ଅଯୋଧ୍ୟାର ରାଜା ଦଶରଥ ମନେ ପକା ଦଶରଥ ମନେ ପକା ସେଇ ମୁନି ଋଷି ଅଭିଶାପ ଆଉ ସେଇ ନନ୍ଦୁଣୀ ମନେ ପକା ଦଶରଥ ମନେ ପକା ହଁ ପିତୃ ସତ୍ୟ ମନେ ପକା সেই অভিশাপ আজ মোর মনে পড়ুছি। রাম, আরে রাম, তুই মতে ছাড়ি যা না রে বাবা। রাম, অযোধ্যা বসুধা করি সমসালা ভসাই সন্তানে নিখিলা যায় বনে রাম রে যায় বনে রাম যায় বনে রাম রে যায় বনে রাম সঙ্গে রে সাধু জলক্ষণ রে সঙ্গে রে সাধু ପିତୃ ସତ୍ୟ ପାଳିବା ପାଇଁ 14 ବର୍ଷ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ସୀତା ବନବାସ ଗଲେ ଆଉ ରାଣୀ କୈକେୟୀ ହେଲେ
ଅଯୋଧ୍ୟାର ଦୋଷୀ। ଭାଇନା ମଧ୍ୟ କିଛି ଖରାପ କାମ କରିନାହାନ୍ତି। ସିଏ ଯାହା ଶୁଣିଥିଲେ ସେଇ କପଟପଟି କଥା, କାରଣ ଯିଏ ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାଜା ହେବ ସେ ନିଶ୍ଚୟ ମରିବ। ରାଣୀ କହି କହି ମଧ୍ୟ ସେଠାକାର ହୋଇ ଖଳନାୟକ ସାଜିଲା। ଦେଖାଯାଉ ଆଗକୁ କଣ ହଉଛି। ମୁଁ ପୁଣି ଆସିବି। ମୁଁ ପାଗଳ ନା ମୁଁ ପାଗଳ ନୁହେଁ। ତୁ ପାଗଳ, ଏ ଦୁନିଆ ପାଗଳ, ଏଠି ସମସ୍ତେ ପାଗଳ। ମୁଁ ପାଗଳ ନୁହେଁ, ମୁଁ ସେଇ ଚେତାବନୀ। ହଁ ମୁଁ ସେଇ ଚେତାବନୀ। सदा सत्यकारी पिता सदा सत्यकारी भानुमती फेरी तारा भानुमती फेरी सत्य महिमारे सत्य महिमारे सुने सत्संग तप